जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं पृथा शुक्ला। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र ह आज अपन निर्धारित बेरा ले 2 दिन पहिली ही खत्म होगे। ए सत्र ह 5 फरवरी ले शुरू होए रहिस, जेकर समापन 1 मार्च के होना रहिस। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग, सीजीपीएससी के परीक्षा प्रक्रिया ल अउ अच्छा बनाए जाही। एकर बर राज्य सरकार ह सुधार आयोग के गठन करइया हे। ए घोषणा वित्त मंत्री ओपी चौधरी ह आज विधानसभा म करिन। सीजीपीएससी के भर्ती परीक्षा म कथित गड़बड़ी अउ भ्रष्टाचार के आरोप म तत्कालीन चेयरमैन टामन सिंह सोनवानी, सचिव, परीक्षा नियंत्रक समेत अधिकारी अउ कतको नेता मन के खिलाफ बालोद के अर्जुंदा थाना म मामला दर्ज करे गे हे। लोकसभा चुनई के तैयारी ल लेके आज रायपुर म भारतीय जनता पार्टी के कतकोन बैठका होइस। प्रदेश कार्यालय म होए मोर्चा, क्लस्टर, लोकसभा प्रभारी, लोकसभा संयोजक अउ सह संयोजक मन के बैठका म प्रदेश सह प्रभारी नितिन नबीन ह चुनई ल देखत हुए अभू तक के होए कामकाज के समीक्षा करत पदाधिकारी मन ल जरूरी निर्देश दीन हे। विकसित भारत, मोदी के गारंटी, संकल्प पत्र अउ सुझाव के पेटी के लॉन्चिंग कार्यक्रम रायपुर म शुरू होगे हे। एमा मुख्यमंत्री विष्णुदेव साय, प्रदेश सह प्रभारी नितिन नबीन, प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव समेत पार्टी के पदाधिकारी मन ह शामिल होवत हे। भारतीय सेना ह अग्निवीर पुरुष भर्ती परीक्षा के परिणाम जारी कर दे हे। छत्तीसगढ़ ले 870 झिन उम्मीदवार मन ला एमा सफलता मिले हे, जेमा अग्निवीर जीडी, तकनीकी अउ ट्रेडमैन के पद शामिल हवय। अग्निवीर क्लर्क पद के परिणाम घलो जल्दी बताए जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के सुरक्षा म लापरवाही के मामला म आठ झिन अधिकारी अउ जवान मन ला निलंबित कर दे गे हे। संगे संग घटना के जांच के आदेश दे गे हे। आकाशवाणी केंद्र रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले भारत विकास डायरी कार्यक्रम म आज राजनांदगांव संसदीय क्षेत्र के बारे म जानबा दे जाही। ए कड़ी के प्रसारण रतिहा 8 बजे ले करे जाही, जेला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र मन ह एके संघरा प्रसारित करही। त ये रहिस अभू तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।